सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज होलिका दहन हे। बुराई धू धू करके जरत आउ सच्चाई के होयत जीत। आज देर रात 1:08 के बाद अगजा जरत। देश में एक बेर फिर से पहिल बेर बिहार इंटरमीडिएट के रिजल्ट निकलल। विज्ञान में सौरभ कुमार, कला में संगम राज त कॉमर्स में अंकित गुप्ता के आयल पहला पोजीशन। ऊर्जा मंत्री विजेंद्र यादव कहलका कि जल्दीए अपन राज्य के 24 घंटा बिजली के सौगात भेटायत। बिहार के सरकारी अस्पताल में 1160 गो लैब टेक्नीशियन के बहाली कैल गेल। भगवत मान लेलन पंजाब के मुख्यमंत्री पद के शपथ। सोनिया गांधी कहलन फेसबुक ट्विटर पर लोकतंत्र के कैल जा रहा है हैक। वन रैक वन पेंशन के वैधता पर सुप्रीम कोर्ट भी लगौलक मुहर। सिंचाई विभाग के इंजीनियर हरे कृष्ण प्रसाद के सिवान और पटना स्थित आवास पर छापामारी कैल गेल, जेकरा में 5 लाख पुरान नोट के साथे 59 लाख रुपया बरामद कैल गेल। यूक्रेन रूस के बीच लड़ाई के आज 22वां दिन है। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की कहलका कि समझौता के बादे खत्म होए ई लड़ाई। युद्ध विराम करीब पहुंच गेलक है। उत्तरी जापान में 7.3 तीव्रता के भूकंप आयल। तेजी से गर्म हो रहा है दुनिया के ठंडा जंगल। होली और सबे बारात के दिखाई गया जी के 444 जगह पर मजिस्ट्रेट के साथे पुलिस रहता तैनात। गया एयरपोर्ट पर एंटी हाईजैकिंग के मॉक ड्रिल कैल गेल। बागेश्वरी गुमटी पर ओवरब्रिज बनावे के मांग के उठावल गेल लोकसभा में। डुमरिया के कोसला गांव में पंच नरेश भुइया के कुल्हाड़ी से मार के हत्या कर देवल गेल। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में विश्व चैंपियन इंग्लैंड भारत के हरौलक। भारतीय तेज महिला गेंदेबाज झूलन गोस्वामी 250 विकेट लेवे वाली दुनिया के पहला खिलाड़ी बन गलन। 108 रन के रिकॉर्ड बढ़त के साथे झारखंड रणजी ट्रॉफी के क्वार्टर फाइनल में जगह बनौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे गर्म हो रहा है, बाकी रात के अभियो ठंडा है। तेजी से गर्मी बढ़त ऐसा अनुमान लगावल जा रहा है। ई बढ़ित गर्मी से बचता थे। कोरोना से बचे लेल जरूरी है कि मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।